हाय दोस्तों, सादर प्रणाम। जय श्री राम, जय माता दी, जय श्री विश्वकर्मा। आइए एक भजन प्रस्तुत करते हैं, मेरे द्वारा रचित ही है। जवना दिन के पेट रहे आ गइल उ है दिनवा, जवना दिन के बेट रहे आ गइल उ है दिनवा। घरे घरे होत मैया शेरवाली के पूजनवा, घरे घरे होत मैया शेरवाली के पूजनवा। माई के पंडाल में लागल बाट भीड़ भारी हो, माई के पंडाल में लागल बाट भीड़ भारी हो। सभे कराता पूजनवा माई के लाखों नर नारी हो। पारी पारी से सभे छुआता माई के चरणवा हो, पारी पारी से सभे छुआता माई के चरणवा। घरे घरे होत मैया शेरवाली के पूजनवा, घरे घरे होत मैया शेरवाली के पूजनवा। माई दुर्गा के साथ में अइले लक्ष्मी गणेश जी, चुनरी चढ़ावे खातिर अइले अवधेश मुकेश जी। गायक विवेक विश्वकर्मा गावेले माई के भजनवा, घरे घरे होत मैया शेरवाली के पूजनवा, घरे घरे होत मैया शेरवाली के पूजनवा।